आज घर को माछ आसीथिला आ मु कहली बो को माछर आज पकोड़ा बनेबो आ एमितिरे भी माछ पकोड़ा बहुत दिन हेलानी खाई नाही आ एमितिरे भी माछ घर को आछि सेति पय बो कहली माछर आज पकोड़ा बनेबाकू आसंतु देखिबा माछर आज बो केमिति पकोड़ा बनौची। प्रथमे माछर काति को भलो भाबरे छडे पनीर रे पीस पीस करी काटी देला। काटी सारला परे सब माछ गुडी को पानी रे पके भलो भाबरे 3-4 थर धोई देला। तापरे कोटोनी रे अदा रसुण को नै भलो से छेची नेला। तापरे धोई रखि देबा माछ रे हल्दी गुंड मरच गुंड स्वाद अनुसार लूण आ मसला गुंड को पके सेतिरे अदा रसुण छेचा बेसन कॉर्नफ्लावर को पके आ गोटे अंडा को मध्य हेतिरे पके नेला। सब पकई सारिबा परे माछ को भलो भाबरे गोली नेला। गोला गोली सरी सारिबा परे चुली को लगे कड़ई को बसी हेतिरे तेल अल्प दे गरम होबा पय छाडी नेला। तेल गरम हो सारिबा परे हेतिरे गोली रखिथिबा माछ को गोटे गोटे करी पकई नेला। तापरे माछ को गोटे साइड भाजी होबा पय छाडी नेला। गोटे साइड भाजी हो सारला परे आ गोटे साइड को उल्टी भलो से भाजी नेला। भलो से भाजी हो सारबा परे एबे रेडी होइला हमर टेस्टी टेस्टी माछर पकोड़ा। आ देखिबा को मध्य बहुत सुंदर देखा जाउथला। तापरे बो आनी देला मते टेस्ट करबा। आ देखिबा को जेमिति सुंदर देखा जाउथला ता टेस्ट आ मध्य बहुत भलो थिला। तेले मो बो हाथ रंधा परा।